श्रीवेङ्कटेश हृदये कृतयोगनिद्रे पद्मे स्तुवन्ति पदभक्तवराश्च भद्रे वाञ्छन्ति ते पुरुषकार कृपा कटाक्षम् पद्मावति श्रुतिहिते तव सुप्रभातम्। श्री श्रीनिवास हृदयङ्गम सङ्गमेषु प्रत्यक्ष साक्षिषु सुपुष्पित पङ्कजेषु मङ्गापुरे हरियुते त्यज योग निद्राम् पद्मावति श्रुतिहिते तव सुप्रभातम्। श्रीवेङ्कटेश परिरम्भ सुखम् विहाय मातः प्रबुध्य च हरिम् मधुरम् प्रबोध्य पाहि श्रियः पतियुते श्रित भक्त वृन्दम् पद्मावति श्रुतिहिते तव सुप्रभातम्।